जी सन। दोस्तो, मुंहिंजो नालो मसरूर शाह आहे ऐं पाण लेखक आहियां, सियासी वर्कर आहियां ऐं पोरियत मज़ामत तहरीक सां मुंहिंजो तालुक़ु आहे। अॼु पाण हिकिड़े अहिड़े मौज़ू ते ॻाल्हाईंदासीं जेको तमामु घटि जेको आहे असांजी एजुकेशन सिस्टम में या मजमूई तौर ते सोसाइटी में या उन जा जेके इंटेलेक्चुअल सर्किल्स आहिनि उन में तमामु घटि जेको आहे डिस्कस कयो वेंदो आहे। उहो जेको पंहिंजो मौज़ू आहे उहो आहे इमोशनल इंटेलिजेंस। इमोशनल इंटेलिजेंस जो बैकग्राउंड छा आहे, इमोशनल इंटेलिजेंस जो लफ़्ज़ किथां आयो ऐं उनजो मतिलबु छा आहे ऐं उहो कीअं अॼु जे दौर में इम्पॉर्टेंट आहे, इन्हनि सभिनी जेको आहे शयुनि ते पाण ॻाल्हाईंदासीं। हाणे बेसिकली ॿ शयूं मां बैकग्राउंड में रखणु चाहींदुसि जेके इम्पॉर्टेंट आहिनि ऐं उनखां पोइ अॻिते पाण पंहिंजे टॉपिक ते हलंदासीं। हिकिड़ो त इमोशनल इंटेलिजेंस जो जॾहिं लफ़्ज़ अचे थो पियो त या जॾहिं मुतारिफ़ थियो आहे दुनिया में त बेसिकली इन जे पोयां इहा जंहिंखे चइजे त डेफिनेशन आहे या इहा तसवुरु आहे त इंटेलिजेंस जेका आहे उहा रुॻो एनालाइटिकल नथी थिए। इंटेलिजेंस जेका आहे उहा रुॻो रीज़न जो नालो न आहे या कॉग्निटिव या मेमोरी, इहा रुॻो इंटेलिजेंस न आहे, बल्कि इंटेलिजेंस जो तालुक़ु इमोशन्स सां बि आहे ऐं इमोशनल इंटेलिजेंस सेपरेट इंटेलिजेंस आहे आईक्यू खां। जीअं त असांजो तालीमी निज़ाम सॼो आईक्यू ते जेको आहे बीठल हूंदो आहे या उनखे ई प्रमोट कंदो आहे त जंहिंजो आईक्यू तेज़ आहे ऐं जंहिंजी जेका रीज़निंग तेज़ आहे, एनालाइटिकल जेका रीज़निंग आहे उहो तेज़ आहे, त उहो ई होशियारु आहे, उहो ई तरक़ी कंदो। पर हाणे दुनिया में इहो सम्झो वञे थो त रुॻो इहे क्वालिटीज़ या इहे स्किल्स काफ़ी कोन्हनि, बल्कि इमोशनल जेका इंटेलिजेंस आहे उहा बि लाज़मी आहे, उहा बि तालीमी सरिश्ते जो हिसो हुजणु घुरिजे। पर अॼु दुनिया में त इहो थिए पियो, पर असां वटि अञा ताईं इंटेलिजेंस सम्झी ईंदी आहे। असां वटि अञा एनालाइटिकल रीज़निंग खे बि जेको आहे एजुकेशन कोन थो सम्झो वञे, असांखे त मेमरी खे इंटेलिजेंस सम्झो वेंदो आहे, जंहिंमें तव्हां ॾिसो त जेके एजुकेशन में रटो हणणु आहे, यादि करणु आहे, उनखे असां वटि इंटेलिजेंस सम्झो वेंदो आहे। पर दुनिया मल्टीपल टाइप्स आहिनि दुनिया में इंटेलिजेंस जा। सो इहा बेसिक जेको आहे पैराडिम आहे जेको जंहिंजे करे दुनिया में हिकिड़ो त इंटेलिजेंस जे बारे में या इमोशनल इंटेलिजेंस जो टर्म मुतारिफ़ थियो आहे ऐं एजुकेशन सिलेबस में आयो आहे। हाणे बेसिकली इमोशनल इंटेलिजेंस जो जेको लफ़्ज़ आहे, इहो लफ़्ज़ 1990 में ॿ अमेरिकन साइकोलॉजिस्ट हुआ, पीटर सलोवे ऐं जॉन मेयर, इन्हनि क्वाइन कयो फर्स्ट टाइम इमोशनल इंटेलिजेंस जो लफ़्ज़। ऐं उनखां पोइ वरी 1995 में हिकिड़ो अमेरिकन साइकेट्रिस्ट बि आहे ऐं साइंस जो जेको आहे जर्नलिस्ट हुयो डेनियल गोलमैन, उन हिकिड़ो किताबु लिखियो द इमोशनल इंटेलिजेंस, जेको बेस्ट सेलर थियो ऐं उन किताब इन टर्म खे तमामु घणो दुनिया में पॉपुलराइज़ करायो इमोशनल इंटेलिजेंस जे लफ़्ज़ खे। ऐं उन जूं 10 खां 15 एडिशन्स उन जूं अची चुकियूं आहिनि। हाणे इहो इमोशनल इंटेलिजेंस जेका आहे जो जेको पूरो सम्झ आहे, इनखे यूनेस्को बि मुख़्तलिफ़ मुल्कनि में इहो कंट्रीज़ खे लिखियो आहे, उनजी एजुकेशनल मिनिस्ट्रीज़ खे, त सोशल एंड इमोशनल लर्निंग जेका आहे उनखे बि इंक्लूड कयो वञे पंहिंजे जेके सिलेबस आहे उन में। हाणे इमोशनल इंटेलिजेंस जे लफ़्ज़ जी जेका माना आहे या इहो छो 90s में क्वाइन थियो, त 90s में इहो जॾहिं क्वाइन थियो पे त इहो को नओं सब्जेक्ट कोन हो, बल्कि पहिरियां ई साइकोलॉजी में जेके बि एवोल्यूशन्स या डेवलपमेंट्स थी चुकियूं हुयूं या जेके बि ह्यूमन ब्रेन जे बारे में न्यूरो साइंस में जेके डेवलपमेंट थी चुकियूं हुयूं, उन्हनि खे एक्यूमुलेट करे इंटर डिसिप्लिनरी हिकिड़ी अप्रोच सां इहो लफ़्ज़ क्वाइन कयो वियो। ऐं उनजी जेको मतिलबु आहे उहो बेसिकली इहो आहे त इमोशन्स जेके आहिनि उहे ख़ुदि जेके आहिनि उहे इंटेलिजेंट आहिनि ऐं जेसि ताईं असां पंहिंजे इमोशनल जेका लाइफ आहे उनखे नथा सम्झूं पिया, उनखे मैनेज नथा कयूं पिया, त असां पंहिंजी सोशल जेका रिलेशनशिप्स आहिनि, असांजी जेका लाइफ आहे उहा मैनेजेबल न रहंदी। इहा जेका शइ आहे उहा बेसिकली इमोशनल इंटेलिजेंस जो जेको मक़सदु आहे इन टर्म जो या इन सब्जेक्ट जो या इन थ्योरी जो, उहो इहो ई आहे। इमोशनल लाइफ जी हिकिड़ी पंहिंजी इंटेलिजेंस आहे, हिकिड़ो पंहिंजी रीज़निंग आहे, ऐं इमोशनल जेका लाइफ आहे उहा उनजी सम्झ, उनजी इंटेलिजेंस तमामु घणी ज़रूरी आहे फॉर असांजी मैनेजमेंट ऑफ लाइफ लाइ ऐं सोशल रिलेशनशिप्स लाइ।
छाकाणि त तव्हां हिस्टोरिकली अगरि ॾिसंदो त फिलोसफी में बि रीज़न खे वॾी अहमियत ॾिनी वेंदी आहे। माना अफ़लातून खां वठी इहो सम्झो वेंदो आहे त पेशंस जेके आहिनि इंसान जा उहे ख़राबु थींदा आहिनि ऐं सीट ऑफ जेका बेसिक जेका सीट मिलणु घुरिजे माइंड में जंहिं फैकल्टी खे उहा रीज़न आहे, रीज़न डोमिनेट करणु घुरिजे। इहो एनलाइटनमेंट ताईं माना इहा ख़्यालु रहियो त बेसिकली इमोशन्स ऐं पेशंस इहे अंडर द कंट्रोल ऑफ रीज़न हुजणु घुरिजनि ऐं उन्हनि जी एतिरी अहमियत न आहे ऐं उहे बेसिकली एनिमलिस्टिक जेके आहिनि उहे इम्पल्सिस आहिनि माण्हूअ जा। असुलु माण्हूअ जी शनाख़्त रीज़न सां आहे। पर जॾहिं साइको एनालिसिस आई, फ्राइड जॾहिं आयो या साइकेट्री में तमामु घणियूं डेवलपमेंट्स थियूं त उन्हनि इहा ॻाल्हि ॿुधाई त असांजी जेका इमोशनल लाइफ आहे या मीन असांजी अनकॉन्शियस लाइफ आहे उहा असांजी 90% ऑफ द लाइफ खे डिटरमिन करे थी। जॾहिं त जेके फ्राइड हिकिड़ो टर्म ॾींदो त कॉन्शियसनेस जेका आहे या रीज़न जेको आहे उहो टिप ऑफ द आइसबर्ग वांगुरु आहे। यानी ॿिया सभु इमोशनल लाइफ हिकिड़ी ग्लेशियर्स आहिनि पूरा ऐं उन में आइसबर्ग बि सबकॉन्शियस आहे जेको टिप ऑफ द आइसबर्ग आहे उनजी रीज़न आहे माना उनजी अहमियत एतिरी आहे जे इमोशनल लाइफ असांखे डिटरमिन पई थी करे इवन रीज़न खे बि। हाणे जेको टिप ऑफ द आइसबर्ग आहे इनखे त असां अहमियत ॾियूं था यानी आईक्यू खे रीज़न खे, पर हीउ जेको पूरो मांडाण आहे उनखे त असां हमेशह रिप्रेस पिया कयो आहे। नतीजे में उहा जेके इमोशनल लाइफ आहे उहा असां रिबटल थींदा आहिनि उनजा। त इहा साइको एनालिसिस में ॻाल्हि ॿोल थियणु शुरू थी। उनखां पोइ साइकेट्री डेवलप थींदी आई, न्यूरोसाइंस आई। न्यूरोसाइंस बि इन शइ ॾांहुं पहुती त असांजी इमोशनल जेका लाइफ आहे उनजी हिकिड़ी पंहिंजी जेका आहे हिकिड़ी बिहक आहे, हिकिड़ी पंहिंजी अहमियत आहे। वरी असां ॾिसूं था त जेके ईस्टर्न थॉट आहे जीअं बुद्धिस्ट थॉट आहे, मेडिटेशन आहे, इहा वेस्ट में मुतारिफ़ जॾहिं थी त उन बि इन शइ ते फोकस कयो त असांजी इमोशनल लाइफ, असांजी एम्पैथी, असांजा जज़्बा जेसि ताईं असां इन्हनि खे रियलाइज़ नथा कयूं, सम्झूं नथा, तेसि ताईं असांजी जेका लाइफ आहे उहा सही नथा गुज़ारे सघूं। त ख़ुदि इन जे करे इहे सभु डेवलपमेंट्स हुयूं जंहिंजे करे 90 में इहो लफ़्ज़ इमोशनल इंटेलिजेंस जो लफ़्ज़ क्वाइन थियो ऐं उनजो जेको बैकग्राउंड हुयो इहो हुयो ऐं उनजो जेको मतिलबु आहे उहो इहो आहे। हाणे जेका अहमियत वारी शइ आहे उहा इहा आहे त बेसिकली असां इमोशनल इंटेलिजेंस जॾहिं चऊं था पिया त उनजी ज़रूरत ऐं उनजो मक़सदु ऐं उनजा कहिड़ा जेके आहिनि थ्योरी ऑफ इमोशनल इंटेलिजेंस जा कहिड़ा एस्पेक्ट्स आहिनि उन ते पाण ॻाल्हाईंदासीं। हाणे जीअं मां ॻाल्हि कई त जेको इमोशनल असांजी लाइफ आहे उहा पाण हिकिड़ी अहमियत रखे थी ऐं उनजी लर्निंग ॾाढी ज़रूरी आहे। उहा जॾहिं न हूंदी आहे त असां जॾहिं सिर्फ़ु आईक्यू ते ॾींदा आहियूं त पोइ छा थींदो आहे जो असां पंहिंजी लाइफ मैनेज न करे सघंदा आहियूं, रिबटल थींदो आहे, रिप्रेस्ड इमोशन्स पंहिंजा इज़हार खाईंदा आहिनि। मिसाल तव्हां ॾिसो त एजुकेशन सिस्टम में तव्हां ॾिसो, मिसाल हींअर हिकिड़े वॾे स्कूल में हिकिड़ी छोकिरी सुसाइड कई, ठीकु आहे। हाणे छा उन वॾे हिकिड़े स्कूल में आईक्यू ते बि कमु थी रहियो हूंदो, रीज़न ते बि कमु थी रहियो हूंदो, डिबेट्स ते बि कमु थी रहियो हूंदो, पर उन छोकिरी हिकिड़ी सुसाइड कई। इहो जेको मैटर आहे इहो मैटर इमोशनल इंटेलिजेंस जो मैटर आहे। त हुन जा इमोशन्स जेके हुआ उहे तमामु घणा डिस्टर्ब, हैदराबाद में ई वाक़ियो थियो आहे 3-4 महीना। त उहो हुन जा इमोशन्स बेसिकली डिस्टर्ब हुआ जंहिंजे करे मे बि छोकिरी होशियार बि हुजे पर इमोशन्स जॾहिं डिस्टर्ब हुआ, डिप्रेस्ड हुई त उन उहा सुसाइड कई। हाणे उन शइ खे केरु सम्झंदो पियो त हैंस काउंसलिंग जेका अचे थी पई या इमोशनल इंटेलिजेंस जेका अचे थी पई, इमोशनल इंटेलिजेंस जो सब्जेक्ट अचे थो पियो एजुकेशन सिस्टम में, इन करे इम्पोर्टेंट थिए थो छाकाणि जो असांजा शागिर्द अक्सर डिप्रेस हूंदा आहिनि, सुसाइडल टेंडेंसी ॾांहुं वेंदा आहिनि, ड्रग अब्यूज़ ॾांहुं वेंदा आहिनि, मुख़्तलिफ़ शयुनि ॾांहुं वेंदा आहिनि। ऐं इवन होशियार माण्हू जेके आहिनि उहे बि सक्सेसफुल कोन थी सघंदा आहिनि जॾहिं हू इमोशनली डिस्टर्ब हूंदा आहिनि। त हैंस इमोशनल इंटेलिजेंस जा जेके थियरिस्ट आहिनि उहे सम्झनि था त कामयाबी लाइ रुॻो इहो ज़रूरी कोन्हे त तव्हां रीज़न में होशियार हुजो, तव्हां किताब पढ़ियल हुजनि, तव्हां उहो त आहे ई आहे, पर उन लाइ ज़रूरी आहे त तव्हां इमोशनली स्टेबल बि हुजो। ऐं इमोशनल स्टेबल न आहियो ऐं इमोशन्स ते तव्हांखे पंहिंजे ते ग्रिप कोन्हे, सम्झ कोन्हे, त अल्टीमेटली उनजा डिस्ट्रक्टिव असर पवंदा। ईअं ई वरी तव्हां ॾिसो त रुॻो एजुकेशन सिस्टम में न, पर ॿाहिरि असांजो जेको समाज आहे उन में बि आए ॾींहुं अहिड़ा जेके इवेंट्स आहिनि उहे थियनि था। ऐं असां ॾिसूं था त लीडरशिप जॾहिं अचे थी वञे कंहिं बि फील्ड में त
उन लाइ इमोशनल इंटेलिजेंस तमामु घणी लाज़मी थी वञे, छाकाणि जो हुनखे रुॻो पंहिंजनि इमोशन सां मैनेज करणो कोन हूंदो आहे, पर हुनखे हज़ारे माण्हू या सवे माण्हू जेके हिकु फील्ड में मुख़्तलिफ़ इमोशन टेंडेंसी सां अचनि था त उन्हनि खे मैनेज करणो हूंदो आहे। त इन माना में बि इमोशनल इंटेलिजेंस लीडरशिप स्किल्स लाइ बि तमामु घणो इम्पोर्टेंट थी वञे। त इन जी जेका इम्पोर्टेंस आहे उहा इहा आहे। हाणे जे मां ॻाल्हि कयां इमोशनल लाइफ खे जेको आहे उहो बेसिकली सम्झणु, त पहिरियों जेको इमोशनल इंटेलिजेंस जी थ्योरी जो एस्पेक्ट आहे उहो आहे इमोशनल सेल्फ खे, नो दाए सेल्फ जेके असां चवंदा आहियूं, पंहिंजो पाण खे सम्झणु ऐं पंहिंजी इमोशनल ट्रामा या इमोशनल हिस्ट्री खे सम्झणु, त बेसिकली असांजा इमोशन्स वर्क कीअं था कनि। मिसाल असां अक्सर हिते एंज़ाइटी, डिप्रेशन, एंगर, इम्पल्सिवनेस, इहे जेके बि शयूं हूंदियूं आहिनि इहे असां इन्हनि ते डिस्कस करणु जेको